के एक छोरा ने बारे पढ़वा घाल्यो, बीको बाप बहुत बड़ी स्कूल के मांय पढ़वा घाल्यो प्रेमी सज्जनो, और 2 साल वो घरां आयो छोरो। अब 2 साल घरां आयो जणा बीकी माँ बीका कोड कर्या, बोले, बेटा, तू तो 2 साल हूँ आयो, थारे तो लाडू कोनी हाथ आया दिस्या बठे। जणा वो बोल्यो, माँ, हाँ, लाडू तो मंद गूंद आळा लाडू बठे कुण बणार दियो। बा थाळी के मांय घालर दो लाडू लेर आई प्रेमी सज्जनो। अब बेटा के ऊपर माँ की थोड़ी सी न्यात ज्यादा हुवे, माँ की ममता हुवे। जणा बा माँ कांई बीने देखो, बा लाडू घाल ल्याई थाळी में, बी छोरा ने पूछ्यो, बोले, बेटा, कुण सी पढ़ाई पढ़ रह्यो है तू? माँ बापड़ी अणपढ़ी। जणा बा पूछ्यो, बोले, कुण सी पढ़ाई पढ़ रह्यो है? जणा बो बोल्यो, माँ, मैं अति जोर की पढ़ाई पढ़ रह्यो हूँ कि असंभव ने संभव करबाळी पढ़ाई पढ़ रह्यो हूँ। बा माँ चिमकी जी। बोल्यो, असंभव ने संभव कर दे? बोल्यो, हाँ। बोल्यो, बेटा, मैं जियां थारी माँ हूँ, थारो बाप बणा दे के मने? बोल्यो, माँ, म्हाळी पढ़ाई में आ भी संभव है। माँ को बाप बण जाए और बाप की माँ बण जाए। अरे बेटा, जणा तो भार्यो सांतरो काम करे। मैं अता दिन ताळा थारी माँ रहेगी, अब बाप बणस्यूं, थाळा बाप ने माँ बणा दे। भारी सांतरी पढ़ाई पढ़ रहे। रिप्या लागेड़ा को धोखो कोनी रे, बा बियां राजी हो री। अब वो बाप कांई न्हार आयो और धोती बांधे। वो बाप देख्यो, देख रे, ए माँ ने कांई समाचार सुणा रे, माँ मते ही राजी हो री है कि अब मैं तो बणस्यूं थारो बाप, अर थारा बाप ने बणा दे माँ। पण देखो, बाप तो बाप ही हुवे है पछे। वो बाप धोती बांधे और वो छोरो देखो, माँ ने डेमू दे रह्यो है कि असंभव ने संभव कियां करां। आ पढ़ाई पढ़ रह्यो हूँ कि असंभव ने संभव कियां करां। अब आ माँ कांई लाडू ल्याई दो ही। जणा वो बेटो कहे, बोल्यो, माँ, तने छोटो सो डेमू दिखाऊं के भाई मैं असंभव ने संभव कियां करां? हाँ, बोल्यो, बेटा दिखा। बोल्यो, लाडू कत्ता है माँ? तो माँ बोली, लाडू है दो ही। बोल्यो, ना माँ, म्हाळी पढ़ाई का हिसाब हूँ लाडू तीन है। माँ बोली, बेटा, ए तो दीखबा में तो दो ही दीख रह्या है, अबे तीन कियां बणी है? तो बोल्यो, माँ गिण। जणा माँ गिण्या लाडू, बोल्यो, एक अर ओ दोय। तो बोल्यो, माँ, दोय अर एक कत्ता हुवे? बोल्यो, तीन। तो लाडू तीन है। बोल्यो, लाडू तीन है। जणा वो बाप मन में विचार कर्यो, रे तेरा भला हो जाए, कत्ता तो एक दाम लगा दिया रे, ओ बेटो तो इयां दो का तीन गिणावे। अब वो बाप धोती बांधतो आयो, आर बोल्यो, बेटा, ई थाळी म्हाने होश कोनी, आ होश बायर है, 40 साल तो मने हुगा इने भोगतां। आ कोनी समझेली, लाडू वास्तव में तीन है बेटा, इने कठे समझा रियो है? बोले, देख, एक अर दो अर दो अर एक बेटा तीन, वास्तव में लाडू तीन है। जो एक काम कर, एक एक लाडू तो थाळी माँ अर मैं खा ल्यां, और तीसरोड़ो तू खा लीजे। एक एक लाडू तो बे दोन्यू जणा खायगा, अब तीसरोड़ो तो क्यूं हो ही कोनी। तो ए जगह भगवान पर भरोसो नहीं करे ने, अर ए यां थोड़ो how समझे रे, दोखलो विचार राखे, आंके प्रेमी सज्जनों वो तीसरोड़ो लाडू लिखेड़ो है, तो इसलिए दुर्मत कदे ही नहीं राखणी। ई परमात्मा की लीला ने कोई समझ कोनी पाए। कहने व्यास विशिष्ट विचारत हार गयो तो ही अंत नहीं आया, इको अंत नहीं आयो है। और जलमबा सूं पहली जियां ही पाखां बारे पड़ेगी, वो दूध की व्यवस्था करबाळो ओ है, थारे हाथ में कोनी है। अगर हाथ में है तो आदमी कांई कांई करे, क्योंकि आदमी की फितरत माड़ी बहुत हुवे। वो एक जणो गेले गेले जा रह्यो हो, कि भई राम नाम जपती रहो रे जब लग है घट में प्राण, कि कबहुक दीन दयाल के बीरा भनक पड़ेगी कान। देखो, इस संसार में कहवे वो मानखो मिल्यो है, बड़ी दुर्लभ देही है, लख चौरासी भुगत्या बाद में मिली है। तो कहवे इष्ट पाको होणो चाहिए, चाहे भैरू जी महाराज को हुवे, चाहे रामदेव जी को हुवे, चाहे माता जी को हुवे, इयां नास्तिक नहीं होणो। पण आजकल जमानो बड़ो टेढ़ो है। आजकल बोळो पड़ जाए ने जणा बिके तो कांई दोगो किचो हो जाए थोड़ो, दोकलो विचार। के मड़ो क्यूं हुए है, कोनी हुए है, या इयां हऊ है कोई। मैं खींवादास जी महाराज कियो ने कि दुर्मत में दरसे नहीं दाता, पच पच मरे है गिंवार। अरे करोड़ करणी तेरी काम कोनी आवेली, तीरथ करया जे हजार, सुण्या कर तू सत शब्दां की सार। ई पाप कपट ने छोड़ दे परिरार, दुर्मत ने दूर निवार। देखो दुर्मत राखे के बठे भगवान कोनी हुया करे। और काचा हांडा ही रंग लाग्या करे। तो कई भगवान ने कोनी माने, बड़ा नास्तिक हुवे। अच्छा, बतावे कोई नी, कोनी, पण बांके मन में रहे के कीं कोनी हुवे। तो बां में हुवे कांई,